तो केवे काम क्रोध मद मोह लोभ कार मत ना बांधे बोझ, लंबो गेलो पैदल चलणो आवेला गेला में। गेलो लांबो है, कटणो मुश्किल है। एक बार कांई हो, कोई बॉम्बे साइड का सेठाणी जी हा, बॉम्बे साइड रा सेठाणी जी हा, बाने कांई जोधपुर जाणू हो। अबे देख लो बे बॉम्बे वटे मेड़ता ताई तो आईगा, मेड़ता ताई आईगा। और सेठाणी जी मन में विचार करियो, आपां जोधपुर चालां। जोधपुर चालो सा। हाँ। राई का बाग में। राई का बाग में ने सगळी जगह घूम फिर किलो और देख आवां। हाँ। अब सेठाणी जी मेड़ता ताई पूग्या और रेलवे स्टेशन पर जार पूछे, रे भाई, अब ट्रेन जोधपुर कितनी बजियां जावे? हाँ, बताओ। तो म्हाके राजू भाई जी नाव कियो, सेठाणी जी, गाड़ियां ईज की सगळी निकळगी। गाड़ी तो काले जाई, आज कोई गाड़ी मिले ही कोनी। सेठाणी मन में विचार करियो, मैं ठेठ बॉम्बे हूँ इतनी दूर आईगी, और अब साधन नहीं मिल्यो जना तो बेजा मुश्किल। होई, रेगिस्तान को जहाज मिलसी। हाँ, तो एक भाई जी कांई होशियार आदमी हो, ऊंट के ऊपर चढ़ियोड़ो आवे। ऊंट देखियोड़ो आपको? ऊंट ने तो जाणो? हैं? तो भाई जी कांई ऊंट पर चढ़ियोड़ो आवे, तो सेठाणी ने देख कर कियो, सेठाणी चिंता मत करो, गाड़ी मैं ल्यायो हूँ, थाने ठेठ जोधपुर छोड़ दूँ। अरे! सेठाणी कियो, थां कने किसी गाड़ी है? वो कांई ऊंट पर बैठो, कियो आ गाड़ी है नी रेगिस्तान रो हवाई जहाज, ऊंट, यूं ठेठ थाने जोधपुर पुगा देऊं। सेठाणी कांई बॉम्बे की, बीको ऊंट देखेड़ो हो कोनी। सेठाणी मन में विचार करे रे, आ गाड़ी तो स्पेशल पहली बार देखी है। हाँ। ई गाड़ी पर बैठां तो ही मुश्किल है मामलो। तो भाई जी ने कियो, भाई जी एक काम करो, आपकी गाड़ी की खिड़की खोलो, जल्दी बैठ जावां। वाह, साहब पग लटकार। हाँ, कियो गाड़ी की खिड़की खोलो, भाई जी कांई होशियार हो। हाँ जी। सेठाणी ने कियो, सेठाणी म्हारी गाड़ी की मांय की सीटां तो बिल्कुल बुकिंग हुयोड़ी है, रिजर्वेशन। कन्फर्म होगी सारी सीटां। हाँ, आज तो आपने कोई ऊपर चेचिस पर ही बैठणो पड़ी। सेठाणी मन में विचार करियो रे, इतो ऊंचो थोड़ी चढ़्यो जावे। हाँ, छात पर बैठ जाओ। भाई जी ने कियो, भाई साहब, इतो ऊंचो चढ़्यो नहीं जावे। भाई जी कियो, चिंता क्यों करो, म्हारी गाड़ी के शॉक री स्प्रिंगां लागोड़ी है। हाँ। अबार नयो मॉडल ही ल्यायो हूँ। नीचे भी हुआ गाड़ी। हाँ, अबार हाथों हाथ हेटी कर देऊं मैं, चिंता मत करो, बटन स्पेशल लागोड़ो है। अरे। भाई जी ऊंट ने कियो, ऊंट के तो एक ही बटन हुए। ऊंट ने कियो जे, ऊंट हाथों हाथ नीचो बैठ गयो। अब ऊंट नीचो बैठे जरा कांई टंटिया री लारे ऑटोमेटिक सीट बण जावे। वाह। हाँ, लारला पगां ऊं कांई टंटिया की ऑटोमेटिक सीट बण गई। बण गई। सेठाणी मन में विचार करियो रे, घणा ऊंचा चढ़र कांई करां। भाई जी तो कांई आगले पाड़े बैठ गया। हाँ। सेठाणी इस बटे टंटियों पर ही बैठ गई। मन में विचार करियो, घणा ऊंचा चढ़ां, पाछा उतरणो पड़ी, मामलो लंबो पड़ जाई। हाँ, फिर हाँ। लारे टंटिया पर ही बैठ गई। भाई जी लारे नजर करी कोनी, आगले पाड़े बैठा। सेठाणी ने कियो, सेठाणी बैठ गा? सेठाणी कियो, मैं तो जचर बैठ गा। भाई जी ऊंट ने खड़्यो करियो, ऊंट ने खड़्यो करता ही सेठाणी जी धै हेटा। पड़ गया। अबे भाई जी ने धमीड़ सुणी तो लारे देख्यो तो सेठाणी जी धूड़ झड़कावे। भाई जी कियो, सेठाणी जी कांई हो, बैठ्या तो नहीं? कियो बैठ्या तो हां, तो कुणसी सीट पर बैठ्या? कियो ठा कोनी, मैं बैठ्या जकी तो सीट ही गायब होगी, अब दिखे ही कोनी बा गई कठे। हाँ, अब ठा कोनी पड़े कियो कठे है बा सीट। पाछी बणे जणा ठा पड़े। तो कहणे रो मतलब है, ओ गेलो लंबो पड़ जावे नी, हाँ। जणा पछे कटणो घणो दोरो होवे। मन्नू वाले को गेलो लंबो। हाँ, काम क्रोध मद मोह लोभ का मत ना बांधे बोझ, लंबो गेलो पैदल चलणो आवेला गेले में रोज। अरे! अरे खोए मती भाई तू मिनखा जन्म की मौज। तो महापुरुष केवे करणो कांई चाहिए? बताओ। शील संतोष अहिंसा कर ले, दया धर्म की गोद, आ खर्ची काम में आवसी, तू है परदेसी लोग। आपां सभी परदेसी हां, क्यों? आपां अठे आज हां, एक न एक दिन ओ संसार, ओ परिवार, ओ कुटुंब कबीलो सबने छोड़ रे एक न एक दिन आपां ने जाणू पड़ी। इण वास्ते आपां सभी लोग कांई हां? परदेसी। परदेसी, वाह साहब। जद केवे, ईश्वरनाथ गुरु यूं समझावे, सत्संग करजो रोज। रोज। ए भाई, गुरु महाराज ने याद करो, भगवान रो भजन जरूर करनो चाहिए। हाँ, कर लो चाहे सोया पछे। हाँ, करो जरूर। ईश्वरनाथ गुरु यूं समझावे, सत्संग करजो रोज। अरे। अमरचंद के चूक गयो तो फेर मिले कोनी जोग। अरे। जोग यानी ओ मौको, ओ अवसर, आ जिंदगी, ओ मिनखा जन्म फेर नहीं मिलेला भाई। अरे। बोलो सतगुरु भगवान की जय हो। गौ माता की जय हो।